रसानां छन्दसामपि। मङ्गलानां च कर्तारौ वन्दे वाणीविनायकौ। भवानीशङ्करौ वन्दे श्रद्धाविश्वासरूपिणौ। यां ह्यहीना न पश्यन्ति सिद्धाः स्वान्तस्मै त्वरम्। लेत सदा सुध दीन की, सहज दया के धाम। जननी जनक राजेश के, प्रभु श्री सीताराम। बार बार वर माँगहु, हरषि दे श्री रंक। पद सरोज अनपायनी, भगति सदा सतसंग। गुरु पद शीस नवाई के, धरु चरणन में ध्यान। रामचरित वर्णन करूँ, मोहि शक्ति कीजे प्रदान। श्री तुलसीदास जी के पद कमला, बारंबार मनाऊँ। गुण गावौं सिया राम के, श्री हनुमत होहु सहाय। रामायण आरंभ सुनी, आयहु चतुर सुजान। सिया राम के पद कमला, बंधि बैठी हनुमान। परम सौभाग्य के बात हे कि सुंदर आज हमर भैया मन के घर में जन्म उत्सव के संगे संग छट्ठी के कार्यक्रम रखे गे हे, जेमा हम जागृति मानस मंडली ग्राम शांति नगर कुम्हारी वल्लम भगवान रामचंद्र जी के गुण ल गाए के सौभाग्य प्राप्त होहे। जेमा हमर ममतामयी, करुणामयी, वात्सल्यमयी महतारी मन नाने नाने बाल स्वरूप माता सीता के स्वरूपा, भगवान राम के स्वरूपा, अउ मोर पिता तुल्य जतका भी भाई बंधु हे, बड़े बुजुर्ग हे, सब ला सादर हमर मंडली की तरफ से कोटि कोटि प्रणाम हे, अउ कोटि कोटि नमन हे, अउ कोटि कोटि जय जोहार हे कि अपने जज्बातों को मैं खुद का गुलाम करती हूँ, अपने जज्बातों को मैं खुद का गुलाम करती हूँ, और जो आए पसंद आपको, मैं वो काम करती हूँ। जिस गुरु से मैंने दीक्षा ली है, जिस गुरु से मैंने दीक्षा ली है, मैं उन गुरु जी के चरणों में प्रणाम करती हूँ। और मेरे माँ बाप ने दी है शिक्षा मुझे, मेरे माँ बाप ने दी है शिक्षा मुझे कि सबसे पहले मैं आप सब झने के, सबके चरणों में कोटि कोटि प्रणाम करती हूँ, कोटि कोटि प्रणाम करती हूँ। तो सुंदर ये रामचरित मानस का हरे, भगवान रामचंद्र जी के चरित्र के विवरण, वर्णन, जेमा हमला कोन प्रकार से व्यवहार करना हे, कोन प्रकार से आचरण करना हे, का सही हे, का गलत हे, सबके भेद ला रामचरित मानस के अंदर समक्ष रूप से, संक्षिप्त रूप से सब बताए गए हे। लेकिन व्यक्ति रामायण तो सुनथे, रामायण के मतलब का हे? भगवान राम के चरित ला स्वयं के जीवन में आयन करना, उतारना। लेकिन सब व्यक्ति का करथे? कभी भी अच्छा चीज ला नइ धरे। धान ला ओसाथे ना, देखे हो ना, धान ला ओसाथे त का करथे? कुटवा के अइसे अइसे पंखा के सामने में, ओकर समक्ष उड़ाथे। या घर में भी हमन चाउर ला फूनथन ना, कचरा ला बाहिर करे बर, तो कइसे फूनथन? कइसे फूनथन? सुनत हो मोर बात ला आप मन? सुनत हो ना? सूपा के माध्यम से ओला फूने जाथे। त फूनबे त का होथे? जो वजन रहिथे, है ना, चाउर वजन रहिथे अउ ओकर फोकला मन हल्का रहिथे, है ना, तो वो हवा से का हो जाथे? उड़ा जाथे। तो रामचरित मानस में आप ला का करना हे? जो सत्य चीज हे, जो सही चीज हे, ओला आप अपन मन में धारण करो, धरो अउ अपन हृदय में गांठ बांध के अपन जीवन में उतारो। अउ तो अउ जो मिथ्या हे, झूठा हे, वो चीज ला अपन जीवन से निकालना चाहिए। जतका ज्यादा हो सके सत्य के मार्ग में चलना चाहिए। वइसे तो भगवान के का कथा, हरि कथा, हरि कथा अनंता, अउ कहु सुनई सब विधि सब संता। भगवान के कथा का हे? अतका अथाह हे कि ओखर कोनो वर्णन नइ कर सके। अथाह मतलब जेन प्रकार समुद्र हे, समुद्र ल देखे हो आप मन? देखे हो कोनो? ले त हाथ उठाओ। कोनो नइ देखे हो? वो देखे हे, हमर दाई देखे हे। कइसे मौसी, देखेस ना तेहा? हव कहाथे। त तुमन समुद्र ल नइ देखे हो त का होगे? तरिया ल तो देखे हो ना, नदिया ल तो देखे हो ना। तो भगवान के कथा कइसे हे? अथाह समुद्र के समान हे, जेखर गहराई ला कोनो आज तक कोई माप नइ सके। हजार जिभिया वाले शेष नारायण, जेन भगवान के गुण ला गात गात थक गे। तो हमर मन कर तो के ठन जीभ हे? दू ठन। जोर से बोलो ना, सुनावत नइ हे, बने जोरदरहा बोलना हे। कइसे हे? एक ठन, हमर मन कर एके ठन जीभ हे। अउ भगवान शेष नारायण कर हजारों जीभ हे, तभो भगवान के गुण ला नइ गा सकिस। साक्षात माता बुद्धि देवैया, बुद्धि दायिनी माता सरस्वती, जेन भगवान के गुण ला गात गात थक गे, तो ओला हम छोटे बुद्धि वाले बालक कहाँ तक कहि के सुना सकबोन। मति के अनुसार गोस्वामी तुलसीदास जी जउन हे, ये रामचरित मानस के रचना करे हे, उही ला हम कहे के प्रयास करत हन। काबर कि कवि न होउ न मैं चतुर कहावा, कवि न होउ न मैं चतुर कहावा, अउ मति अनुसार राम गुण गावा। मैं कोनो कवि नो हंव, अउ ना चतुरा हंव, चालाक हंव। जेन प्रकार भगवान बुद्धि दे हे ना, उही प्रकार आप मन के समक्ष भगवान के कथा ला परोसे के प्रयास करहूं। अउ जऊ बालक कहे तोतरी बाता, जऊ बालक कहे तोतरी बाता, अउ सुनहि मुदित मन पितु अरु माता। जेन प्रकार नानचन बालक जब शुरू शुरू में बोले बर धरे रहिथे, त तोतरा तोतरा के बोलथे ना, त ओकर वाणी ह, ओकर शब्द ह कतेक मीठा लगथे। उही प्रकार हम भगवान के गुण ला अपन टूटे फूटे शब्द में कहे के प्रयास करबोन। बोले बताए मा, गाए बजाए मा कोनो प्रकार के त्रुटि होही, त अपनेच लइका जान के क्षमा करहू, क्षमा करहू। बोलिए सियावर रामचंद्र की जय हो। अवधपुरी में राजा दशरथ के घर में भगवान रामचंद्र जी के अवतरण होहे, जन्म होहे। कइसे होइस? सब के जो गांव हे, सबके गांव में का होथे? हर वर्ष रामायण होथे। अउ कुछु न कुछु शुभ उपलक्ष्य में भगवान रामचंद्र जी के कथा के आयोजन होथे। लेकिन भगवान रामचंद्र जी के जन्म राजा दशरथ के घर ही काबर होइस? अउ कतको राजा हे, ओकरो मन के घर में हो सकत रिहिसे, लेकिन सिर्फ अउ सिर्फ राजा दशरथ के घर में, माता कौशल्या के घर में, माता कैकेयी के घर में, माता सुमित्रा के घर में काबर होइस? भगवान रामचंद्र जी, जेखर पास का रहिथे? श्रद्धा भक्ति, निस्वार्थ भाव से श्रद्धा अउ भक्ति जो करथे ना, भगवान ओखरे घर अवतरित होथे, ओखरे घर पग धारण करथे। तो राजा दशरथ अउ माता कौशल्या जउन हे, पूर्व जन्म में मनु अउ शतरूपा के रूप में रहिथे, जेन ये पूरा चराचर जगत के प्रथम नारी अउ पुरुष हे, जेन ये पूरा सृष्टि के रचना करने वाला हे, पूरा सृष्टि के माता अउ पिता हरे। हमन जाति भेद कुल धर्म बड़ाई करथन ना, लेकिन जाति पाति पूछे ना कोई, अउ हरि को भजे सो हरि का होई। तो अइसे भगवान समदर्शी भगवान जउन हे, मनु अउ शतरूपा जउन हे, ओकर मन कर कुछु चीज के कमी नइ रहिस हे। धन दौलत, हीरा मोती, सोना चांदी, कुछ चीज के कमी नहीं, लेकिन फिर भी भगवान ला पाए बर, भगवान के दर्शन मात्र बर राजा मनु अउ शतरूपा जउन हे, भगवान ला पाए बर घोर तपस्या करिस। अउ भगवान नारायण जउन हे, मनु अउ शतरूपा के तपस्या ले प्रसन्न होके संवत दरस देखाथे अउ दरस देखा के किथे कि हे मनु शतरूपा, तोला का वर मांगना हे, तुमन मांगो। लेकिन मनु अउ शतरूपा का किथे कि तोर दर्शन मात्र से हमन धन्य हो गेन, हमन ला तृप्ति मिल गे, हमन संतुष्ट हो गेन। अउ आप मन ला अगर भगवान दरस देखा देतिस त का कितेव? कुछु कितेव कि नहीं? नहीं कितेव? कुछु नहीं चाहिए? कइसे मौसी, कतना गोठियाबे वो? आज तब ले गोठियाए नहीं हस का? नहीं गोठिया हस? कइसे? हरा साड़ी वाली मौसी तोला किथंव मैं ह। तहीं छे अब्बड़ बोलत हस, तेखर सेती कहात हंव, नहीं गोठिया हस का? भगवान अगर दर्शन दे दिही त का मांगबे? साड़ी, सोना कान के रानी हार, कि बड़े जन बंगला हो जाए? का मांगहू? कुछु नहीं मांगव? कुछु नहीं मांगव का? समझ आवत कि नहीं मैं बोलत हंव तेन ह? नहीं आवत हे? आवत ना, त बने जोरदरहा बोले करो ना। ले त एक बार जयकारा बुलाना हे। बोलिए सियावर रामचंद्र की। वाह, अच्छा बोलो, ये डहर ले भैया ते अकेला सबले ज्यादा जोर से जय किदिस। अउ आप मन तो अउ सबले ज्यादा हो, हमर मन ले घलो आपे मन ज्यादा हो, हो कि नहीं? भैया मन खाना नहीं दे हे का? दे हे ना? त बने जोर से जयकारा लगाओ, ताकि भगवान राम के कान में जयकारा के आवाज पहुंचे। त एक बार अउ बोले सियावर रामचंद्र की। अब बने लागिस तो जय। तो भगवान दर्शन दिही त का कहू? कुछु नहीं कहव। कोनो कुछु नहीं कहे कहत हे। अगर हमन ला दिही ना, त हमर मन के पूरा लिस्ट तैयार हो जाही का? हे भगवान, मोला एक ठन बड़े जन बंगला दे देतेस, एक ठन गाड़ी दे देतेस। अब बंगला बन गे त का किबे? ओम टाइल्स लगा देतेस। अउ टाइल्स लग गे त भगवान खाली खाली दिखत हे, इहाँ सोफा अउ अलमारी भर देतेस। अब सोफा अउ अलमारी भर गे त भगवान, ओ सोफा अउ अलमारी त हेवय, अलमारी के अंदर का रहिथे? नोट के गड्डी भर देतेस। तो व्यक्ति ये कलिकाल में अतका लालसा हे, जेन सुरसा की तरह अपन मुख फैलाथे। सुरसा एक राक्षसी हे, जेन अपन मुख ला अइसे धीरे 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 32 योजन, 18, है ना, 16, 18, 32 योजन, अउ कतको योजन तक अपन मुख ला फैला दिस। उही प्रकार ये लालसा हे, जेन कभी मिटने वाला नहीं है, कम होने वाला नहीं है। लेकिन मनु अउ शतरूपा ला देखो कि भगवान के दर्शन मात्र से ओमन संतुष्ट हो गए, लेकिन फिर भी भगवान नारायण किथे कि तुहर जो अतका तपस्या करे हो, घोर तपस्या करे हो, ओखर से मैं हा प्रसन्न हूँ। तब किथे मनु अउ शतरूपा हा, हे भगवान नारायण, तोला देना ही हे, त हमला तोर सरिक बालक दे देबे। तो आज भक्ति के वश में बंध के भगवान नारायण जो हे, राजा दशरथ के घर में, माता कौशल्या के घर में एक का चार तन बना के जन्म लेवत हे। बोलिए राजा रामचंद्र की जय। आज अवतरित हो गए, जन्म लेत हे। जोग लगन ग्रह बार तिथि, सकल भय अनुकूल। चर अउ अचर हर्ष जुत, राम जनम सुख मूल। तो जब भगवान रामचंद्र जी जन्म लीस ना, तो जतका भी जोग हे, लगन हे, तिथि हे, वार हे, सब अनुकूल हो गे। जड़ अउ चेतन जउन हे, सब हर्षित हो गे, खुशी मनात हे, उल्लास मनात हे कि काबर कि पार ब्रह्म परमेश्वर के अवतरण होत हे, जन्म होत हे। अउ सुंदर नवमी तिथि के महीना में, चैत्र मास में, नवमी तिथि मधुमास पुनीता, अउ शुक्ल पक्ष अभिजीत मुहूर्ता। अभिजीत मुहूर्त में जो भगवान रामचंद्र जी हे, जब भगवान राम के प्राण प्रतिष्ठा होइस ना, 22 जनवरी को पिछले साल, अउ यहू साल ओखर एक वर्ष होय के पश्चात सबके घर में घरों घर दिया जलाए रहिस कि नहीं? जलाए रहे हो कि नहीं? जलाए रहे हो ना? नहीं जानो का? राम आएंगे तो अंगना सजाऊंगी। ये गाना जानथो ना? ये गाना सब जगह, जगह जगह में चलत रहिस हे। जब भगवान राम के प्राण प्रतिष्ठा होइस हे, काबर 22 जनवरी को भगवान राम के प्राण प्रतिष्ठा होइस हे? काबर कि उही दिन अभिजीत मुहूर्त रहिस हे, जेन मुहूर्त में भगवान रामचंद्र जी जउन हे, सिरतोन में जन्म ले रहिस हे राजा दशरथ के घर में। तभे अउ आज घलो जब भगवान रामचंद्र जी के जन्म जहाँ भी रामायण के माध्यम से होथे, रामचरित मानस के माध्यम से होथे, जहाँ भी बालकांड के ये चरित्र लगाए जाथे, तब तब भगवान रामचंद्र जी के जन्म जउन हे, नवमी तिथि मधुमास पुनीता, तो भगवान के जो जन्म हे बारंबार होथे। एक बार कहिथे ना कि भगवान के जन्म एक बार होय, जे बार रामायण पढ़बे तेन बार भगवान के जन्म होथे। तो सुंदर जोग लगन सब तिथि मन अनुकूल हे, सब नदिया में सुंदर शीतल जल बहे लगे हे, पवित्र जल बहे लगे हे, हवा में शीतल मंद सुगंध हवा बहे लगे हे। परस्पर जीव जंतु मन जउन हे प्रेम पूर्वक व्यवहार करे लगे हे। अउ सो अवसर विरंचि जब जाना, अउ चले सकल सुर सजि विमाना। जतका भी सुर हे, देवता मन हे, भगवान के बाल स्वरूप ला अवतरण होही, जन्म होही के देखे बर अपन विमान मन ला सजा के अयोध्यापुरी डहर जात हे। अउ आज भगवान सबके दुख हरने वाला कृपालु दयालु पार ब्रह्म परमेश्वर भगवान मोर राम भगवान जउन हे माता कौशल्या के समक्ष चतुर्भुज अवतार में प्रकट हो गए हे। भय पगट कृपाला दीन दयाला कौशल्या हितकारी, हरषित महतारी मनि मनोहारी, अद्भुत रूप बिचारी। लोचन अभिरामा तनु घनश्यामा, दीन चतुर्भुज चारी। भूषण बनमाला नयन विशाला, शोभसि कौशल्या माता के हित करने वाला भगवान, जौन हे आज प्रगट हो गे हे, जेन अद्भुत रूप ला धारण करे हे भगवान नारायण, जौन हे माता कौशल्या के समक्ष चतुर्भुज रूप अवतार में प्रगट हो गे हे। माता कौशल्या देख के अचंभित हो गे हे कि हे भगवान, मैं तोर कोन प्रकार से स्तुति करंव? ते चतुर्भुज रूप में मोर समक्ष आ गे हस। मैं तो नानचन बालक के रूप में आप ला चाहे रहेंव, लेकिन आप तो संवत चार ठन भुजा ला धारण करके, शंख चक्र पद्म भूषण धारण करके मोर समक्ष आ गे हो, तो मैं तोर कोन प्रकार से स्तुति करंव? तब माता कौशल्या किथे कि जेकर रोम रोम में ब्रह्मांड समाए हे, ब्रह्मांड निकाया निर्मित माया, और रोम रोम प्रति वेद कहे। तो अइसे भगवान नारायण के मैं कोन प्रकार से स्तुति कर सकूं? हे भगवान, आप अपन ये चतुर्भुज रूप ला त्याग के सुंदर नानचन बालक के रूप में शिशु लीला करो। काबर कि किथे ना, माता पुनि बोलियो सो मति डोली, तजहु तात यह रूप। हे भगवान, तोर ये रूप ला त्याग दे, मोला भय होत हे कि मोर बालक नानचन रिहिस, त ये तो चतुर्भुज रूप में आ गे हे। तो सुंदर जेन प्रकार बालक मन लीला करथे, नानचन बालक रोथे, केहर केहर रोए लगथे, वइसने तेहा नानचन बालक के रूप में मोर कोरा में आव, मोर कोरा ला हरिया। माता कौशल्या जौन हे दोनों हाथ जोड़ के भगवान रामचंद्र जी से, भगवान नारायण से विनती करिस। तो माता कौशल्या के बात ल सुन के भक्ति के वश में भगवान बन के आज सुनि वचन सुजाना और रुदन ठाना, हुई बालक सुरभूपा। और यह चरित जो गावही हरि पद पावही, ते न पड़ई भव कूपा। जेन भगवान रामचंद्र जी के ये चरित्र ल सुनही ना, वो कभी ये भव सागर के माया में नहीं फंसे। अउ भगवान नारायण जौन हे सुंदर नानचन बालक के रूप में अवतरित होगे अउ केहर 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 रोए बर लग गे। तो देखो, कतेक भाग्यशाली हो आप मन, भाग्यशाली नहीं, सौभाग्यशाली हो आप मन, जेन भगवान नारायण के जन्म ल देखे बर देवता मन अपन विविध विमान ल सजावत हे, झुंड के झुंड आवत हे, ओला आप मन के समक्ष स्वयं भगवान ला दे अउ जन्म के सुंदर कथा सुनत हव। काबर कि रामचरित मानस यही नामा, अउ सुनत श्रवण पाई विश्रामा। भगवान रामचंद्र जी के नाम कइसे हे? जेन सबला आनंद के, शांति के अउ कल्याण के संचार कर देथे पूरा जीवन में। अइसे रामचरित मानस कोन ला सुने बर मिलथे? जेन बहुत सौभाग्यशाली हे, जेन बड़े भाग्यशाली हे, बड़े भाग पाई सत्संग। सत्संग के लाभ अइसने नहीं मिले, बड़े बड़े भाग्य। हमन मन भी अतका योनि ला भटक भटक के आहन, लख 84 योनि भटक भटक के ये नर तन ला पाहन। त ओमा के कुछ पुण्य प्रताप से हम आज भगवान राम के कृपा पात्र होहन। तभे तो कहे ना कि बड़ा भाग पाई सतसंगा, अउ जा पर कृपा राम की होई, ता पर कृपा करी सब कोई। जेकर ऊपर भगवान के कृपा होथे ना, त ओला कुछ दूसरा के हाथ पांव जोड़े के जरूरत नहीं हे। ओकर लिए हर चीज अनुकूल हो जाथे, हर कठिन से कठिन कार्य जो हे सुलभ हो जाथे। तभे तो कहे ना कि जिन्हें लोग पसंद करते हैं वो सांसद में बैठते हैं, जिन्हें लोग पसंद करते हैं वो सांसद में बैठते हैं, और जिन्हें मेरे राम पसंद करते हैं वो सत्संग में बैठते हैं, सत्संग में बैठते हैं, सत्संग में बैठते हैं। बोलिए सियावर रामचंद्र की जय हो। जलेबी दूहूं कहे रहे हो। तो ये कहा रे संतुष्टि कि व्यक्ति एक ठन खाथे, दू ठन खाथे, ओकर से ज्यादा नहीं खा सके। मन में ज्यादा लालसा नहीं होना चाहिए। तो सुंदर राजा दशरथ जउन हे संतुष्ट हे, माता कौशल्या संतुष्ट हे। तो अइसे संतुष्ट व्यक्ति के घर में जेकर मन में श्रद्धा, भक्ति, विश्वास रहिथे, आस्था रहिथे, जेकर मन क्रम वचन जउने हे सत्य रहिथे, ओखरे घर में भगवान राम ह आथे। काबर कि कहे ना, निर्धन कहे धनवान सुखी, धनवान कहे सुख राजा को भारी। राजा कहे चक्रवर्ती सुखी, चक्रवर्ती कहे सुख इंद्र को भारी। इंद्र कहे श्री राम सुखी, अरे इंद्र कहे श्री राम सुखी, श्री राम कहे सुख संत को भारी। संत कहे संतोष में सुख है, बिन संतोष सब दुनिया दुखारी। संत कहे संतोष में सुख है, बिन संतोष सब दुनिया दुखारी। जब संतोष नहीं रही ना, तब पूरा जिंदगी दुखे दुख में कटही। लेकिन संतोष हे ना, त हीरा मोती जवाहरात घलो धूर के समान हे। तो आज भगवान नारायण के, ऐसे दयालु कृपालु भगवान के आज जन्म होगे। काबर? विप्र धेनु सुर संत हिता, अउ लीन्ह मनुज अवतार। निज इच्छा निर्मित तनु, माया गुण गोपार। भगवान काबर जन्म लिस हे? ब्राह्मण मन बर, गौ मन बर, देवता मन बर, संत मन के हित करे बर। आज भगवान जउन हे, भुइयां के भार ला हरे बर, भुइयां के पाप ला हरे बर, अउ दुष्ट दुराचारी मन के नाश ला करे बर, आज निज इच्छा निर्मित तनु, स्वयं के इच्छा से आज मानुष तन धारण करे हे। जानेव, मानुष मतलब नर तन धारण करे, जेन हमर तन हे। तुमन कइसे हाँसव नहीं वो? भगवान के कथा सुनत हव तो आनंद मन से भगवान के कथा सुनना चाहिए, जानेस? काबर कि भगवान हंसे के वरदान कोन ला दे हे? नरेच मन ला दे हे, इंसानेच मन ला दे हे कि पशु पक्षी मन ला दे दे हे? हाँसथे ओ मन ह, देखे हो? एती लेती कुकुर जाथे त ही ही अइसे करथे, हा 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 अइसे करथे, कुछ करथे का? ओमन का करथे? भौं भौं कहिथे कुकुर मन ह। बेंदरा मन कइसे करथे? अइसने करथे नहीं? त तुमन काबर नहीं हाँसो? हंसना हे अउ भगवान के नाम ला जपना हे, तभे धीरे धीरे भगवान के कथा में फंसना हे, है ना? जब ले देखत हंव ओदे दाई जउन हे मुचुर मुचुर हाँसत हे, जब ले देखत हंव तब ले वो दाई हा मुचुर मुचुर हाँसत हे अउ दंत क्रांति करथंव कहिके सबला का करत हे, दिखावत न हूँ दंत क्रांति। त का कहिथे? जय बाबा रामदेव। ले ना कहो, जय बाबा रामदेव। अउ हाथ गोड़ ला टांग देव। लेन टांगो त, कहे ना, योग करो तब निरोग रहो। का कहे हे? योग करो त निरोग रहो। तभे तो कहे ना, त हाथ गोड़ ला टांगना हे ना, अभी कहो ना, जय बाबा रामदेव, हाथ गोड़ ला टांगो न त। ले सबके अपन अपन दोनों हाथ ला उठाना हे ऊपर। अउ का कहना हे? उठाओ, उठाओ कि नहीं उठाओ कि मैं आऊं, है ना? उठा डरे त सब ला कहना हे मोर साथ में, हे भगवान, हे पार ब्रह्म परमेश्वर, हमर मन कर दू ठन हाथ हवय, अउ हमर जतका झन हाथ ला उठाए हवय, वतका झन के हाथ ला धर के ऊपर डहर खींच ले कहात हो दे। मैं तो कहेच नहीं हूँ खींच ले कहिके, खींचना नहीं हे। जतका झन ऊपर डहर हाथ ला उठाए ना, सबके हाथ ला अपन चरण कमल के तरफ, चरण कमल में अग्रसर करके सबके कृपा पात्र बने के पात्रता दो। बोले सेवा रामचंद्र की जय। तो सुंदर आज भगवान जउन हे ब्राह्मण मन के, गौ मन के हित करे बर, भुइयां के भार ला हरे बर आज राजा दशरथ के घर में जन्म ले ले हे। अउ जइसे सुनथे ना, केहेर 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 भगवान के रोए के आवाज ला, बालक के रुदन के आवाज ला सुनि शिशु रुदन परम प्रिय बानी, अउ संभ्रम चली आई सब रानी। जइसे सुनथे ना, जतका भी दास दासी हे, सब दौड़े बर लग जाथे। अतका बड़े महल कि एती ओती, ओती ओती दौड़े बर लग गे हे। काबर कि तीनों महतारी मन गर्भवती रहिथे। काखर, कोन से रानी के ललना भये हे, देखे बर अतका उत्साहित हो जाथे। काबर कि राजा दशरथ के घर में चौथापन में बालक के अवतरण होथे। अउ हर्षित जहाँ तहाँ धाई दासी, अतका हर्षित हो गे हे कि दौड़त दौड़त राजा दशरथ कर जाथे। अउ का कहत हे? बधाई हो। सब झन ला कीना हे का? आ जाओ ना भैया मन के घर में, का करे बर? छट्ठी के कार्यक्रम में। त आज राजा दशरथ के घर में जेन प्रकार भगवान रामचंद्र जी के जन्म होहे, वइसने हमर भैया मन के घर में बालक पुत्र रत्न प्राप्ति के उपलक्ष्य में आज छट्ठी के कार्यक्रम करत ना, तो बाल स्वरूप भगवान रामचंद्र जी के जो अवतरण हे, होइसे त आज राजा दशरथ के घर में जम्मो नर नारी मन सबला का कहत हे? बधाई हो। बधाई हो। सब झन ला कीना हे, काबर हमन आन ना, अभी ओ भैया घर नहीं आन, हमन राजा दशरथ के घर में आन, जहाँ भगवान के कथा होथे, का बन जाथे? अयोध्या धाम बन जाथे। बधाई हो। बधाई हो। तो जइसे भगवान कृष्ण के जन्म होथे, त का कहिथे? नंद के आनंद भयो लाल। त हाथ ह कहाँ हे? जब भगवान के नाम आथे ना, त अपन अपन हाथ अपने आप ऊपर उठ जाथे। त तुमन तो बधाई हो, अउ लड्डू पेड़ा ला लाई हो, अइसे खाहू। गप गप लड्डू दे दे, बांटवान दे, मोर ला नहीं मिले हे, मोला नहीं मिले, मोर घर परिवार ला नहीं मिले हे, बांटथो ना। त भगवान के कथा प्रसाद ला पाए बर हाथ ला लुकाथो, अउ लड्डू ला पाए बर आगू बढ़ाथो। त सबला सुंदर दोनों हाथ उठा के ताली बजा के का कहना हे? नंद के आनंद भयो। जय कन्हैया लाल की। नंद के आनंद भयो। जय कन्हैया लाल की। हाथी घोड़ा पालकी। जय कन्हैया लाल की। हाथी घोड़ा पालकी। जय कन्हैया लाल की। हाथी घोड़ा पालकी। जय कन्हैया लाल की। नंद के आनंद भयो। जय कन्हैया लाल की। नंद के आनंद भयो। जय कन्हैया लाल की। अवध में आनंद भयो। जय कन्हैया लाल की। अवध में आनंद भयो। जय कन्हैया लाल की। तो सुंदर अयोध्या में अतका हर्षित हो गे हे कि सुंदर सब मंगल गान गावत हे। आवन सुंदर भगवान रामचंद्र जी के संकीर्तन करथन, तत्पश्चात कथा सागर में फिर से डुबकी लगाथन। बोलिए सियावर रामचंद्र की जय हो। भगवान रामचंद्र जी के अवतरण हो गे अउ सब झन दास दासी मन जउन हे राजा दशरथ करा जात हे। अतका हर्ष से, अतका उल्लास से भर गे हे दास दासी मन। अउ का कहत हे? दशरथ पुत्र जन्म सुनि काना, अउ मानव ब्रह्मानंद समाना। आज राजा दशरथ जउन हे ब्रह्मानंद में समा गे हे। आनंद जउन हे तीन प्रकार के होथे, जानथव? तीन प्रकार के। ये का हरे? आनंद, अउ एखर ले बड़े परमानंद। अब इही चीज ला हमन छत में जाके देखबोन त ऊपर ले दिखही ना एकदम सुंदर। त का हरे? ओखर स्तर का हरे? उच्च होगे, परमानंद। अउ ब्रह्मानंद का हरे? राजा दशरथ जउन हे आज हेलीकॉप्टर में बैठ गे हे। जाने हो कहाँ? हेलीकॉप्टर में। अगर आप मन ला कोनो हेलीकॉप्टर में बैठार के घुमा दिही, त जन जन ला बताहू कि नहीं? आप मन के खुशी के ठिकाना रिही कि नहीं रहे? खुश हो जाहू कि नहीं? दुखी हो जाहू? कइसे दाई, ते त एकदम मुंह लटका के बैठ गे हस। लाली साड़ी वाले, अतका उदासी हो। भगवान के कथा में सब गम ला भूल जाना चाहिए, है ना? काबर कि एकदम जब ले देखा तो अतका टेंशन में ओहा देखत हे, त कुछ न कुछ ओकर मन में होही, विचार होही, घर के जो समस्या है ओला घर में भूल जाना चाहिए। जब भगवान के कथा में आस ना, तो भगवान के कथा में मन लगाना चाहिए। काबर कि माता सती जब भगवान शंकर के संग में गे रहिस ना, त ओकर का गति होगे, एला पूरा जगत जानत हे कि माता सती एक बार त्रेता जुग माही, अउ शंभु गए कुंभधर सिपाही। संग सती जग जननी भवानी, पूजहि ऋषि अखिलेश्वर जानी। एक बार के बात हे, माता सती जउन हे देवाधिदेव महादेव शंकर के संग में, भगवान शंकर के संग में भगवान राम के कथा ला सुने गे रिहिसे, लेकिन कथा में शंका अउ मन नहीं लगिस, तब माता सती के ये गति होगे कि राजा दक्ष के घर में जो बड़े महायज्ञ रचे रिहिसे, जेमा भगवान शंकर के भाग नहीं रिहिसे, तेमा माता सती जउन हे का करिस? अपन देह ला त्याग दिस। काबर कि भगवान शंकर जउन हे, भगवान राम के परीक्षा लेइस कि अपन वांग म अंग से बहिष्कृत कर दे रिहिस। तो भगवान के कथा में बने मन ला लगाना चाहिए। तो भगवान जउन हे, राजा दशरथ जउन हे आज ब्रह्मानंद में समा गे अउ परम प्रेम मन पुलक शरीरा। भगवान के जन्म ला सुन के आज राजा दशरथ के रोम रोम शिथिल हो गे हे। अउ जेकर नाम सुने से सब शुभ हो जाथे। जाकर नाम सुनत शुभ होई, अउ मोरे गृह आवै प्रभु सोई। तो जेकर नाम ला सुने मात्र से जीवन में शांति के संचार हो जाथे, सबके कल्याण हो जाथे। अइसे दयालु कृपालु मोर राम जउन हे, मोर घर में आगे। भगवान जउन हे, मोर घर में आगे। अउ का कहत हे? ऐसी कृपा करो मेरे भगवान, ऐसी कृपा करो मेरे राम, आपका नाम ही मेरा धन हो जाए। आपका नाम ही मेरा धन हो जाए। और जिस जगह में आपको याद करूं, जिस जगह में आपको याद करूं, वही मेरा अयोध्या धाम हो जाए, वही मेरा अयोध्या धाम हो जाए। अउ सुंदर राजा दशरथ के पूरा अवधपुरी में, अयोध्या नगरी में जन्म उत्सव मनात हे अउ मंगल गान गावत हे। सबके घरों घर मंगल गान चलत हे, सोहर चलत हे। बोलिए सियावर रामचंद्र की जय। करी भगत हो आरती सिया रघुवर की, राम करे भगत हो आरती सिया रघुवर की, राम करे भगत हो आरती सिया रघुवर की, राम करे भगत हो आरती सिया रघुवर की। करे भगत हो आरती सिया रघुवर की, करे भगत हो आरती सिया रघुवर की, राम करे भगत हो आरती सिया रघुवर की, राम करे भगत हो आरती सिया रघुवर की। बोल सियावर रामचंद्र की जय हो। डूबे डूबे नैया।